लेके आहू, इहाँ सब बुकिंग हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लग गे, "अई नहीं, अघवा के बुकिंग रहिस ते हमला शादी करके काबर लाने?" शिव जी कथे, "कोन ला कथस ओ?" कथे, "जटा म बइठे ते माईलोगन कोन हे?" शिव जी कथे, "त तिही पूछ ले न भाई, एकर करेजा म तो आगी बरत रहय ददा।" पार्वती कथे, "कस ओ बहिनी, कइसे? नारी के जीवन पति के चरण सेवा करना होथे। अब ते मोर घर वाला के अइनी तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस, कोन हस ते ह? बोल।" तब तो कहे लगे पार्वती, शीतला मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय, सालेभाटा पावन धाम की जय। हमर पावन धाम ग्राम सालेभाटा के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी भोजन से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खोलवाए हन तइसनेच राखबे, ऐंठत मत। Hello, hello. सब कार्यक्रम बिगाड़ दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्व मंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। द्वार पे तेरो मैया अंधा पुकारे। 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 अंधा पुकारे मैया, अंधा पुकारे। अंधा पुकारे मैया, अंधा पुकारे। देहु नयन महारानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। द्वार पे तेरो मैया बांझन पुकारे। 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 बांझन पुकारे मैया, बांझन पुकारे। बांझन पुकारे मैया, बांझन पुकारे। देहु पुत्र महारानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। अमर तेरो जग में कहानी। अमर तेरो जग में कहानी। प्रेम से बोल शारदा मैया की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। ओ बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, नी खाए ते मन जल्दी खा डारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, शीतला मैया की जय, अपन अपन दाई ददा की जय, अपन अपन घर वाला। वही दे नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। हे ना, धर्म मंच में आथे, ओमन देवी अउ देवता बन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे ना, कतको मन में विकार रहय, छल कपट ल त्याग करके भगवान के कथा म आव, तब वो देवी अउ देवता के उपाधि मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे अउ धर्म काम में देवी देवता मन आही जी, राक्षस थोरे आही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला अपने काम से फुर्सत नहीं हे, गलते काम में लिप्त हे, ते कथा सुने ल थोरे आही। देवी अउ देवता के उपाधि मिलगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हाथ ऊपर करके भजन करना हे सब ला। हर हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ये अइसे, ये चीज करनी, हमन ला स्वर्ग जाना हे। रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाय के रद्दा हे दाई ददा। कइसे? चाहे कतको कर्म करो, बिना भगवान, हाँ, भजन करे बिना भवसागर से बेड़ा पार नहीं हो सके ना। कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ, हरे रामा रामा। भजन वो। वो चुप्पे रथे, मोला देखे नहीं भाई। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं। हाँ, ये चलथे त ये नहीं चले। ये चल। एला चुपे रहिबे त कइसे? अभी थोरे रसगुल्ला भरे हस भाई, कम से कम भगवान के नाम तो गाओ। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे रामा। निवास करे रामा। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, जिनगी का काम के, का काम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी के निवास स्थान ला कैलाश कथे, लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी संहार करता है, अब एक लाश थोरे, वो कई लाश, अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शिव जी बैठे, एकरे सेती ओकर निवास स्थान ला कैलाश कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पार्वती नावा नेवा शादी करके लानिस ना, त घर कुरिया कहीं नहीं है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बर रुख के खाल्हे में बैठे शंकर जी। तब धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। पार्वती मैया नावा नेवा लाने हे, हाँ, अब बर रुख के खाल्हे में बैठ गे, न ओकर सन गोठियाइस, न हाथ के पानी पीस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, "आई, ये कइसे हुके न भूके दई?" हई नी, संसार भर के इसने दूल्हा डउका हो जाए, ते नारी मन के करम फूट जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमला नावा नेवा शादी करके लाने हे, न गोठियाए, न बतराए, हई नी, न हमर हाथ के पानी नी पीस, अउ आँखी मूंद के बैठ गे, ये जनम के जकहच भूत हे, तइसे लागथे दई। कइसे? हमर सन गोठियाइस न बतराइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ संसार के इसने पति हो जाए नारी मन के, त ओकर नारी के जीवन बिगड़ जाए। हाय रे मोर मुसर, ते नहीं दूसर हो जाए, गड़बड़ नहीं होई गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति नहीं गोठियाही त रबे का कथों, सुकुरदुम हो जाथस। बात समझ आथे? नावा नेवा लाने हे, पति नहीं गोठियाही त रबे। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आहे। अउ उसने करथे त मोला समझ नहीं आए, कथा सुनत हे कि समझत नहीं हे, धुन कइसे करा। प्रेम बोल दुर्गा मैया की जय। इसने मुंह कान ल मत फारो, मोला डर लागथे। ये लीले लुलाए बर आए का रे कहे के। कम से कम कथा अमल हो जीवन में। कथा काला कथे? जीवन के व्यथा मिट जाए, दुख मेटा जाए, तेकरे नाम कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? सुंदर पार्वती मैया के मन में दुख हो गे, जनम में जकहत भंग हे, तइसे लागथे दई। आँखी कान मूंद के बइठ गे, है नी? अब दू ठन चीज देखिस ओकर, हाँ, शिव जी में। कइसे? ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नावा नेवा नी शादी करके लाने हा, अउ वो जटा म अउ मई लोगन बइठे हे। पार्वती करेजा म आगी बर गे गा। ये अघवा के बुकिंग करे रहिस ते हमला कहाँ शादी करिस होही दई। फट शंका, नारी जीवन में जल्दी शंका आथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी कई झन साले भांटा म कथा सुने ला आए, कइसे? अब एको झन ला उदाहल मई लोगन ला कोनो बइठार के नान ले नी, अउ ओला पत्नी देख डारही, तोर भादो उजार कर दिही वो। कइसे? अई मैं बइठार के ले कथों तोर जांगर नी चले, कते दुखहिल बइठार के लाने हा। अरे वो तो बहिनी वो राखी बांधथे ते, कथा सुने ल जाहूं भइया कि तब बइठार के लान, अई हम का जानन दई। फट शंका। है नी? त नारी जीवन में अउ नारी अही तेल सहिबे। कइसे? सब ल सहि जाही माता मन। दू जुआर, है नी, तीन जुआर के खवइया ए, ते दुए जुआर खा लिही। कइसे करबे बहिनी? हमन कारड में कम चाउर मिलथे यार। हम स्थिति ल देख के चला लेथन कहा। पांच ठन साड़ी पहिरइया ए, त दुए ठन साड़ी में समय ल बिता दिही। गहना गूठा पहिरइया ए, ते रेडीमेड में काम चला लिही। कइसे? अउ नारी जीवन में अउ नारी अही त अभी कइसे सीट ले कर देव? सउत अही त सहिबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नावा नेवा नी पार्वती लाने हे, अउ घर वाला के मुड़ी में एक झन मई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मई लोगन ला देखिस नहीं, पार्वती करेजा म आगी बर गे, अघवा के एकर बुकिंग रहिस ते हमला कार शादी करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक ठन चीज अउ देखिस शिव जी में, कइसे? हाँ, वो मुड़ी के माला पहिरे हे। हाँ, भाई संसार में एला गोंदा फूल के माला नहीं मिलिस वो, चाहतिस ते धतुरा फूल के पहिर लेतिस दई। ये का कुकुर मुड़ी, बेंदरा मुड़ी हे, संसार में हमर बेइज्जती करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दू ठन शंका। अउ कते दिन एकर आँखी उघरे, तब मैं पूछूं किहिस। एक दिन शिव जी के समाधि टूट गे गा, हब ले गोड़ ला धर डारिस पार्वती। एकर अउ कोई ठिकाना नहीं, आँख मुंदा के फेर मुंदी। अउ टप ले गोड़ ला धरिस अउ कहे लग गे, भोलेनाथ, है नी, मोर मन में दू ठन शंका हे। का शंका पार्वती? ये मुड़ी में बइठे ते मई लोगन कोन हे? अघवा के तोर बुकिंग रहिस ते हमला काबर शादी करके लाने? गोठियास न बतरास नहीं। अइसे कि शिव जी कथे, "कोन ला कथस वो?" कथे, "मुड़ी में बइठे, एकरे सेती कहे हंव, पंखा ल उठा देव कहि। ये सरसर सरसर बाजत हे। ये माइक बर पंखा लगे हे, त मइनसे बर लगे हे," कथों। अब ये डहर मोर तरवा में पसीना छूटत हे, वो पंखा बदनाम होथों मैं। ओकरे सेती ओला उठा देव कहे हंव, त तुंहरे मन से कर देथो तुमन। भाई, कतका म हवा ही तेला हमन बताबो कि वो बताही? अइसे ऊपर उठाव कहे हंव जी। अब पेटी ल थोरे गरमात हे दादा। नहीं गा? अब ये देखत हस नहीं, ये देख। हाँ, कहीं वो पीढ़ा वीढ़ा ल मंगा ले ओकरे घर ले। अब ओमे ज्यादा ऊंच हो जाही। अब कहो त, "नहीं, ठीक है, चल जाही," कथे। तोर चलही, हमर तो नहीं चलत हे। अपन दुख ल अपने से जानथे आदमी, दूसरा का समझही वो? ले, ओला सेटिंग करते हैं। अउ सही सेट होना चाहिए, नहीं त बदनाम ए दारी ते होबे। नहीं का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना है। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का काम करो, घर के मन भोजन पागे होहू ना, त चटई ल धरो अउ आघू म आव। तुमन कथा करइयाच मन नी सुनहू त फेर का मतलब हे? सामने म आ जाव, माता मन, घरवाली मन, चटई धर के आहू, फेर एकर खाली। चटई धर के आना हे, जजमान जजमानिन। हाव, लखन देवांगन जी हे अउ माता जी मन हे, सब तुमन आ जाव, यहाँ सामने म बइठो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाव, नितिन भैया से निवेदन, थोड़ा, हाव, कष्ट करहू, भेजवाओ ओमन ला आगू में। अउ जजमाने जजमानिन मन नी रही तब फेर एमन तो अब सुनबे करही बिचारा मन। नहीं, आयोजन करता ज्यादा, हाँ, प्रभाव तत्व परीक्षित बनाथे का? अब कथा में ओमन ला सन्मुख होना चाहिए। हाँ, जल्दी आओ, भोजन प्राप्त करो, वहाँ सामने में बैठो। अउ चटई धर के आहू, यहाँ सब बुकिंग हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लग गे, "अई नहीं, अघवा के बुकिंग रही ते हमला शादी करके का लाने?" शिव जी कथे, "कोन ला कथस ओ?" कथे, "जटा म बइठे ते माईलोगन कोन हे?" शिव जी कथे, "त तिही पूछ ले न भाई, एकर करेजा म तो आगी बरत रहय ददा।" पार्वती कथे, "कस ओ बहिनी, कइसे? नारी के जीवन पति के चरण सेवा करना होथे, अब ते मोर घर वाला के अइनी तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस, कोन हस ते ह? बोल।" तब तो कहे लगे पार्वती, "मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं त्रिलोक पावनी गंगा हूँ।" ओ जटा म बइठे ते कोन हे? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, भोले तेरी जटा से, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर शिव जी ल कहे लग गे, "अइनी ये जटा म बइठे ते कोन हे?" कथे, "तिही पूछ ले।" तब कहे लग गे, "कस ओ बहिनी, नारी जीवन पति के चरण सेवा करना होथे, अउ ते मोर पति के मुड़ी म बइठ के डिस्को डांस करत हस, कोन हस ते बोल?" तब कहे लगे पार्वती, "मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं त्रिलोक पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ।" अउ घेरी बेरी गंगा गंगा किहिस नी, पार्वती करेजा म तो आगी बरत हे, गंगा हो ते कोनो होस किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कहे लगे गंगा, मैं तोला चैलेंज देत हूँ, दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूँ, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। देख, गंगा ल चैलेंज करत पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगत पावनी गंगा, पाप नाशनी गंगा, ये गंगा, वो गंगा कथस, दुनिया में ऐसे गंगा प्रकट करहूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कथे, "फोकट के चैलेंज।" हव, दोनों बात ठन गे गा। माईलोगन मन झगरा होथे त अइसे फोरथे, रट रट ले तोर मुद्दा रेंगे कही। अउ इकरे फूटे हमर पिराथे। हाँ, छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब पर। अउ इकर 17 घांव झगरा होही ना, वो अंगरी घलोक जानथे, फूटना हे रे अब कही। ता, वो तो मुंह बाजी तहने फूटे के शुरू हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती अउ गंगा दोनों में बात ठन गे, कथे ले हमू देख लेबो किहिन दोनों में। शिव जी कथे हटाव ना, पार्वती कथे तोरे सेती तो हे, मुड़ी में चढ़ा के रखे हे ओला। प्रेम प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मुड़ी म तोरो गंगा बइठतिस नहीं, त आज अइसने झंझट होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक ठन अउ बता, कइसे तोला संसार में गोंदा फूल के माला नहीं मिलिस वो? का ये बेंदरा मुड़ी हे, कुकुर मुड़ी हे, काकर मुड़ी हे बता? तब तो शिव जी कथे, जानना चाहत हो पार्वती? जानबो कहिके पूछत हन किहिस वो। काकर मुड़ी तेला बता, संसार में हमर बेइज्जती होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती घर वाला कोन जनी मसान ला जागथे, भूत ला जागथे दई, वहाँ मुड़ी के माला पहिरे हे कहिके, है नी, एकरे सेती बराती गे ते घरो घर कपाट लग गे, कोनो बराती ल देखे नहीं सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का मुड़ी तेला बता। तब तो कहे लग गे, पार्वती जानना चाहती हो? कथे हव। अइसे कही तब कहे लग गे, ना तो कुकुर मुड़ी हे, ना बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी? कथे तोर मुड़ी हे। पार्वती कथे हमर मुड़ी त हमर में फिट हे, कहाँ के मुड़ी? कहे लग गे शिव जी, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है अउ बार बार मर जाया करती है। हाँ, पार्वती कथे, त मिहिच मरथों, मिहिच जनम लेथों, अउ ते नी मरस। का पी डारे ते में, दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप? अइसे किहिस गा। शिव जी कथे, तू सत्य कहती पार्वती, राम नाम अमृत के पान करेंव। हाँ, त महूं ला अमर बना देते महाराज, मोला मया नी करत, तब तो मोला मरही बना दे हा। शिव जी कहे लग गे, अरे ते तो चाहनाच नी करे राम नाम के, अब बिना मांगे कोनो चीज ला थोरे देबे भाई, मांगही तब देबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो कहत हों महाराज, तब रामचरित मानस ला शंकर जी पार्वती कर राखे। ये रामचरित मानस हमला प्राप्त कहाँ ले होहे? पार्वती मैया की जिज्ञासा से। हव, तुंहर संगवारी, मुड़ी ला डोलाव पथरा हो। पार्वती मैया दे हे ला रामचरित मानस, रचि महेश निज मानस राखा। कइसे? अब रामचरित मानस तो सुनात हे, लेकिन घर न कुरिया नइ हे। कइसे? हाँ, भले बड़े घर के बेटी हे, लेकिन शिव जी बर शादी हो गिस नी, तब बर रूख के खाल्हे ददा। न उहाँ घर, न कुरिया, न कहीं नहीं। एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा, अउ शिव जी भजन पूजन करे बर बइठ जाय। 10 साल बीत गे भजन करत करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको दू दिन थोरे वो, 10-10 साल बिता दिस भोलेनाथ। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति, बीते यही भांति। चान न जात, चान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। चान न जात, चान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है। ये ताली ल बजाव दाई हो, सब ल भजन हे जोरदार। हाथ ऊपर। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया 10 साल बाद जागिस शिव जी नी, तब कहे लगे भोलेनाथ, मोला सुंदर भगवान, हाँ, मोला पति दे हे, तोर असन मोला पति मिले हे, कम से कम एक ठन तो रंधनी खोली ल बना देते हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला का ठंडा लागे, ना घाम लागे, ना प्यास लागे, हाँ, ते बर रूख के, हाँ, खाल्हे म समय ल बिता देथस महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम नारी जात कइसे समय बितान? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो खोर्रा म जाथन, उहाँ पानी चुहथे, वो खोर्रा म जाथन, सलसल पलपल सांप डेरू, कराट, पिटपिटी, जोतर्रा, मुसलेड़ी, सांप के का कमी कैलाश में? बड़े बड़े सांप, एती देखना हो, सांप निकले हे, ओला बता दे, सांप निकले हे कही। बड़े बड़े। बड़े सांप। हम नारी जीवन कइसे बितात हन जीवन ला? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस गा, त का इच्छा हे तेला त बता। कथे, एक ठन तो रंधनी खोली बना देवो। शिव जी कहे लग गे, पार्वती, गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ये गृहस्थी जीवन में, हाँ, फंसना कोई मामूली नहीं हे, जाल नहीं होय बाबा, जंजाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जाल ला ते फाड़ के निकल जबे, काट के निकल जबे, अउ जंजाला ला, वो जाल के बड़े, हाँ, जंजाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गृहस्थी में जे उबर गे, त उबर गे, हे नी? नहीं त अइसे फंसथे जीवन भर उबरे नहीं सके हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अब गृहस्थी असन सुख नहीं हे, ना एकर असन दुख नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? त तो बड़े बड़े साधु मन जेल डहर ओइलाथे, नहीं देखत हस? कइसे? गृहस्थ असन सुख नहीं हे, ना ओकर असन दुख नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक तो गृहस्थ से दूर हस त दूरे रह, अउ गृहस्थ म हवस त गृहस्थीच में रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इहाँ ले हेरा फेरी करे ल शुरू करे, त फेर तोर बबा नहीं बाँचस, मारबे ते। त बड़े बड़े साधु डिगे, एक झन उसने साधु बइठे रहय गा अमरैया में, गर्मी के दिन हे, अउ 12 बाई 12, हाँ, कुआं कोड़ाय पहिली, सरकारी कुआं, अब तो नल ह निकलत हे, पहिली कुआं कोड़वाय। अमरैया में शीतल मन सुगंध हवा चलत हे, अमरैया में, हाँ, भजन करत हे गौ महात्मा। एके झन बइठे रहय अमरैया। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम, चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। भजन करत रहय, त उही डहर ले बरतिया मन ह दुल्हिन ल लेके आत रहय, पहिली गाड़ी बइला म जाय बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुल्ही दूल्हा गाड़ी बइला म बइठे हे, आघू म बरतिया मन नाचत हे, अउ दूल्हा के ओकर ददा बंगला पान खाय, सादा सादा धोती बंगाली, अउ आघू दू ठन दांत ह टूट गे हे, त बंगला पान के रसा बंगाली म चुचवा गे। पहिली डोकरा मन उसने पान खाय, वो एको कनी नी चुचवातिस नी, त वो पाने नी खातिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बाजा बाजत हे, नाचत चले जात हे गा। पहिली एके सुर के बाजे, परघनी बाजा, कनक जा जनक, कनक जा, उच्च बाजा। परघनी हे, अब तो वह रंग रंग के बजात हे, ओड़िया गा, ये गा, वो गा। पहिली कहाँ के ते कहीं गाते, वो परघनी बाजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब परघनी बाजा बाजत आत हे वापस बरतिया मन, त ये भजन करत रहय वो साधु ह, रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम, अइसे कहिके भजत रहय। अउ बरतिया मन ल देखिस तहन भजन वजन ल भुला गे गा। इमन कहाँ गे रिहिन हे कथे बरात, अउ बरात ले वापस आत हे, तब बरतिया मन ल देखिस त दुल्ही दूल्हा भीतरी में बइठे। हाँ, अइसे टांटा ल बांध दे ते भीतरी में गाड़ी बइला गा। अउ दुल्ही दूल्हा ल देख के हाँसत हे, अउ दूल्हा दुल्ही ल देख के हाँसत हे। एक दूसरे ल हाँसत देख के ये हाँसत हे। वो साधु ह, ओला का मिलही गा? तब वो दुल्ही दूल्हा एक दूसरे ल पा गेन कहिके हाँसत हे। त साधु ह भजन करत रहिस तेल भुला गे, अउ दुल्ही दूल्हा हाँसत हे तेल देख के ये हाँसत हे। हे नी? अउ सोचे लग गे, देख तो भगवान, दुनिया में कइसे जोड़ी जांवर बनाए हा, हे? पति पत्नी दाम्पत्य सूत्र जुड़ गे, हे नी? पति ल कहीं लागही, हव, पानी लान वो, कही पानी लानही, चाय दे, कही चाय दिही, नाश्ता बना, कही नाश्ता बनाही, भोजन दे, कही भोजन दिही, हाथ पैर दबा, कही हाथ पैर दबाही, माथा म पिरात हे, कही झंडू बाम लगाही। अब मैं एके झन परे हों ठांय ठेंगेरवा, मोर माथा पिरे कइसे कुआं के पथरा म ठेंसों का माथा ला? देख, ओकर विचार बदल गे ना देख के, वो साधु के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बरतिया ल देखत भले देखिस गा, अरे दिखही तिहां ले देखबे। अब चल दिन तहन एकर मन में, हाँ, वो दुल्ही दूल्हा ल देख के नहीं, मन में, हाँ, तृष्णा जागे हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में तृष्णा जाग गे, अउ तृष्णा जागे, वो अमरैया, हाँ, कुआं पार में सूत गे। अब कतका बड़ चौड़ा, अतकी चौड़ा तो कुआं पार। अउ सूते सूते सोचत रहा दुल्ही दूल्हा ला, अब एकर नींद पर गे गा, अउ नींद परी तब हाँ। एती कोनो मत रहो बाबू, हाँ, हल्ला मत करो ना जी। हाँ। ओकर ऑपरेटर भर रहा, तहन बाकी आदमी आगू डहर आ ना जी, एती। पाछू डहर ले देखहू त काला समझ में। टीवी देखथो त पाछू डहर ले देखथो का? ये तो सब बात हे आदमी। भाई, प्रसारण होथे तब आगू ल मिलही कोई चीज हे। पाछू डहर ला। अब जगन्नाथ दर्शन करे ल जाबे, तब मंदिर के पाछू डहर जाबे, त आगू डहर जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सपना सपनाय लग गे साधु, कइसे मोरो बिहाव हो गे हे कहाथे। वो दूसरा के बिहाव देख के मंझनिया के बेरा हे ददा, वो साधु सपनाय लग गे, मोरो बिहाव हो गे। अब बिहाव होइस त एक झन लइका घलोक आ गे हे कहा। देख, सपना का हे यार, वो तुरंत हे। कइसे? हाँ, संवत में वो लोग लइका आय बर वहाँ 10 महीना लागतिस। सपना में का हे ददा, बिना खर्चा के कहीं के शादी हो गे, हे नी, लइका घलोक आ गे। अउ 4 बजे बाई काम करे बर उठाथे ना, त लइका ल मोर कर सुतात हे कहिके कनी घुच दिस गा। अब अतकी बड़ कुआं पार, अब घुचिस त टीप में आ गे। अब लइका ल सुताइस, ओकर बाई काम करे चल दिस कहाथे, हे नी। अब एक्के कनी होइस तहन लइका जठना मूत दिस कहाथे। छोटे लइका हे, अरे कांचा हो गे कहिके कनी अउ घुच दिस, कहाँ घुचथे ददा, जझरंग ले कुआं म गिर गे। जेठ बैसाख के दिन हे, छाती भर पानी रहा। साधु देखिस नी त ऊंचे कान पकड़ लिस, हे भगवान, ये सपना के बिहाव ह ततका गड्ढा म गिरात, अउ सहीच के बिहाव होत होही ते मन कतका गड्ढा म गिरत होही। वो साधु ऊंचे हाथ, हे नी, कान पकड़े हे, डंड बैठक लगाथे मालिक, एमे सूखा रहतिस तभो मर जातेंव, अउ ज्यादा पानी रहतिस तभो मर जातेंव। सपना के बिहाव अतका गड्ढा म गिरा दिस, त संवत बिहाव करत होही ते मन कतका गड्ढा म गिरत होही। गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती, अरे घर कुरिया चकलस में नी रहा, ये बर रुख के खाल्हे म हन ते बने। पार्वती कहे लग गे, ते नी बनाबे घर नी, त मैं अभी मइके भागहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, जाबे ते जा, हे नी, जा, जा। आसक्ति नहीं हे ना शिव जी ल कोई चीज के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जाबे ते जा किहिस, मोटरा ओटरा बांधिस अउ पार्वती निकले लग गे गा, जा वो कथे, त अउ पूछथस वो, तोला जा कहाथों। अउ रेंगत रहय पार्वती त शिव जी कथे, अरे नारी रथे त घर हा, हे नी, वो अंगना पवित्र माने गे हे, हाँ, सुंदर दिखथे। अब ये चल दिही त बर डारा छेछे डलिया गिरही, तेला कोन बहारही? ये जब ले आहे तब ले कैलाश ह सुंदर दिखत हे, नी तो डारा पाना बगरे रहय। कइसे करहूं कथे, ले वो आ, बनवाबो घर हा। अइसे किहिस। पार्वती कथे, अब मैं मोटरा जोर डारे हों ना, तब मैं जाबे नी करूं। अब वापस करवात हस, त दिन के बुड़त ले बना किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन के बुड़त ले बना घर। हे नी, दिन के बुड़त ले किहिस, शिव जी कथे, दिन के बुड़त ले कते मिस्त्री बनही वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दिन के बुड़त ले बनवाबे तब तो रहूं, नी त मैं मइके जाहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले, ले आ, उसने मिस्त्री खोजबो आ। हाँ, पार्वती मैया आ गे अउ ले बनवा। तब वीरभद्र ल बलाय लग गे। ए वीरभद्र कथे, काय भोलेनाथ? कते मिस्त्री बने हे जी? हाँ, जे दिन के बुड़त ले घर बना दे। कथे, मृत्यु लोक के ल नी बलान। काबर? वो धागा लमई अउ गोली झुलई म रोजी ल जीत देथे। एक दिन तो ओकर नापत जोंक आय गा। एक गुनिया नी माढ़त हे, अइसे हो गे, टेप ल अइसे धर तो रे, हाँ, एमे धागा मार, एमे चूना ल डार, वो एक दिन के रोजी च ओकर उसने, वो कहींच नी करे, नाप ही भर। कइसे? त वो तो नपईच म चल दिही ददा, तब घर कइसे बनही? त कते मिस्त्री, मृत्यु लोक के ल नी बलान महाराज, तब कइसे? देव शिल्पी विश्वकर्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही ल याद कर किहिस तब तो शिव जी आवाहन करे लग गे। अजी विश्वकर्मा देवता, विश्वकर्मा देवता, अउ तुरा चले आना, तुरा चले आना। तुरंत आकर, तुरंत आकर काम को बनाना, काम को बनाना। तुरंत आकर, तुरंत आकर, अजी काम को बनाना, काम को बनाना। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी। ई तरी दहन नी भाय, ऊपर टांगबे तब बनही। हाथ ऊपर सब, अब जे नी टांगे नी, तेल फक ले दे ओला। जा सुतबे उधर रसगुल्ला बांटत हे कहे। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विश्वकर्मा प्रकट हो गे। अब विश्वकर्मा ही तब कहे लग गे भोले भोलेनाथ ल प्रणाम, भोलेनाथ। कथे, "आव, आव।" हाँ, कइसे याद करे? कथे, "मैं नइ बतांव, तोर दई कर जा, उही बताही।" पार्वती ल प्रणाम करिस, "प्रणाम माँ।" काबर याद करे? देखत तो हस बेटा, ए बर रूख के खाल्हे म संतुष्ट हे। कई झन देवी देवता मन सब आत जात रथे, तई नी, एक ठन तो रंधनी खोली ल बना देते गा। विश्वकर्मा केहे लग गे, "अरे, आदि शक्ति कहाथे।" अब विश्वकर्मा ला सोच अउल होगे, "काक महल बनांव ददा?" अरे, माता कहाथे महल बनाए बर, त काक महल बनांव? ईंटा के बनांव धुन पथरा के, ईंटा के बनांव धुन पथरा के, माटी बनांव धुन चूना के, माटी बनांव धुन चूना के, चूना सोना के महल बना दों, देखे ल पड़ही ना, अजी सुंदर भवन बना दों ना, अजी सुंदर भवन बना दों ना। एदे सुंदर भवन बना दों ना, एदे सुंदर भवन बना दों ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ईंटा के भवन, हाँ, पथरा के, है नी, त काक भवन बनांव ददा, है नी, स्वर्ण भवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ल अइसे करिस विश्वकर्मा का, एक, दो, थ्री, 50 डोमरी कही, कइसे? देवता मन अइसे करथे त इहाँ ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखत हे। अंधियार में एको कनी दिखतिस गा। कइसे? सोन के भवन ददा, लक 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 भवन बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ स्वर्ण भवन बनिस नहीं। हाँ, सोन के नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दतकी बड़ सोन रथे त आदमी ल अब्बड़ तृष्णा हो जाथे। सोन के भवन बनना कोई मामूली बात हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतकी बन सोन पहिर रथे ते गड़बड़ हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन नानचन खिनवा पहिर डारही नी, तान दिन अइसे मुंह ल ढांकही अइसे। अउ नावा खिनवा पहिरही ते दिन अइसे करथे। घेरी बेरी ला देखही दई गई। अउ पानी जाही तउ हालात हे। अई कतका के आ, कतका ला बताबे बहिनी, आगी लगत हे, कीरा परत हे ते। त आगी लगत हे तेल ते कार पहिरत होबे कत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गांव मन कहत हो, तुमन मोला गुर्री गुर्री झन देखत रहा। अई हमरे तहार ओधाथे दई गई। हमर गांव मन ला कहे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, त सोन के भवन बनना कोई मामूली बात हे? कइसे? भवन बने ददा स्वर्ण के। हाँ, देखे लग गे पार्वती हा। ए दे माँ बन गे। हाँ, जा देखबे कहिथे गैस सिलेंडर विलेंडर फिटिंग। अई त इनके थोरे सुतबो गा। अब वो भाई, अब बेडरूम बना देता त एती ल देखना वो कइसे ट्रक कइसे होई। वो खड़ियार रोड जात हे बेचारा। तहू मन जहू का। रोड तीर में होथे ना, ई प्रॉब्लम हे। दीवान जी का, हमन कथा बोलत रहन, यज्ञ चलत रहा रामचरित मानस के, अउ दीवान जी ओ दारी जेल मंत्री रिहिस हे, पवन दीवान जी, अउ रोड तीर के गांव, गांव के नाम नइ बतांव, कई झन बेटी बहिनी आए रथे, गड़बड़ हो जाथे। अब वो गांव अउ जाना हे हमन ला, अब घटना ल बता देत। अब अइसने रोड तीर में लगे रहा मंच, अब ओला भोपाल जाना रहा, जेल मंत्री रिहिस हे। अब हमर कथा चलत हे, ओतकी जुवार दीवान जी आ गे। आई तहन गुरु जी आइए, अब प्रणाम करेन, अब बइठिस, अब वंदना शुरू कर दिस गा पवन दीवान जी। जहाँ घंटियों का सरगम है, वहाँ वंदना की वाणी, महानदी की लहर लहर में हंसती कविता कल्याणी। तो कण कण आतुर हो जाते हैं जिनके लेने पावन नाम, अखिल विश्व के शांति प्रदायक राजीव लोचन तुम्हें प्रणाम। अतकी केहे रहाय अउ रोड डहर ले नावा टेसकी गाड़ी निकले रहाय उधारी। टेसकी? जइसे छेपकी वाला हो। गरगर गरगर आई तहन गांव भर के मन ओला देखिन, आई वहा दे टेसकी, टेसकी कहात। सब झन ओला देखिन गा, सबके नजर ओती हे ना, वो टेसकी डहर। ये महात्मा उठ गे अउ रेंग गे खड़ाक खड़। गांव के मन टेसकी ल देखिन तहन एती ल देखथे, महाराज नइ हे। उठ के रेंग दे रहाय। अउ गांव भर के मन डंडा सरन गिरिन गा। कहे लगे, "भैया, मोर का टाइम नइ हे जी, हे नी? हाँ, मैं जेल मंत्री बना दे हे सरकार हा, मोला भोपाल जाए बर हे। अउ तुमन कहे रहेव कथा सुनबो कहिके, तो भगवान के सेती आ गेंव, त तुमन तो टेसकी ल देखत हो, तेला उला बला ले, उही कथा सुनही कि।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव भर के खड़े होके डंडा सरन गिर गे गा। हाँ, अब गलती नइ होय महाराज की। कइसे? हाँ, त वो 2 घंटा के बोलइया हे, ते आधा घंटा बोलिस, अउ भोपाल गिस। घाटा काकर होइस? जनता के होइस का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये अनमोल समय बने रथे दाई ददा हो। अब भगवान के कृपा होगे तब ये मिल गे। हव। बड़ा, हव, कृपा होथे ओकर तब मिलथे। कोन जनी कइसे होगे, ते दूसरा जगह कार्यक्रम ह दूसरा डेट में घुच गे, त आज इहाँ मिल गे। हाँ, अउ पूछ ले खड़ियार रोड वाला मन ला, कतका कल्लाइस हे ओमन ला, मिले रहिस 2 साल, 3 साल, 1 साल तो रामायण बर समय च नहीं बन पाइस, है नी? हाँ, कइसे करबे, अब बुकिंग होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, श्याम केशरवानी जी, अब ओकर दुकान में जाके हमन बरा मरा सब खाए। त गा, अब अमसेना म कार्यक्रम होइस हे, है नी, त अमसेना वाला मन हा कार्यक्रम जरूर उहाँ राखे रहिन, लेकिन हमर स्वागत हा कबे तक केशरवानी भैया के दुकान में होइस। वो तो सब झन अमसेना वाला मन फूल हार धर धुरा के इकरे दुकान में बैठे रहे। अमसेना म जरूर कार्यक्रम होइस, लेकिन उद्घाटन कहाँ होए? दुकान में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब इन्वर्टर देबे मोला, अभी आपसे मोर संपर्क करना चाहिए से। अब बरसात लगत गा लाइन गोल हो जाथे तो कहा। हव, लगवाना पड़ही। अब नवा घर बने हे, तब वो सबो चीज के व्यवस्था होता, ठीक हे। एक तो आधा रात ले एती जात हस, लाइन गोल होगे, कते अंधियार में छपाए रहिबे ते। 1 घंटा, 2 घंटा सुते ल मिलथे, कइसे? त वहू बने ढंग से मिले। हव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, बालाजी फर्नीचर, देवांगन परिवार अतिथि के रूप में, हाँ, उपस्थित होए हे, भैया जी के स्वागत हे। श्याम केशरवानी छत्तीसगढ़िया, है नी, ओकर दुकान में लिखा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो स्वागत हे भगवत कथा में आप मन के। और हाँ, भैया जी की ओर से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, बालाजी फर्नीचर इलेक्ट्रॉनिक दुकान वाला भैया श्याम केशरवानी के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 11 रुपया नकदी वीरेंद्र कुमार यादव, ग्राम साल्हे भाठा, घासीराम यादव के नाती, इकर द्वारा द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। अब बोहनी होत हे, वो धीरे धीरे यही शुरू करत हे, अभी नहीं गा। हाँ, 50 रुपया सप्रेम हुमन साहू के ओर से द्रव्य दान अर्पण, मंजू फैंसी स्टोर साल्हे भाठा के ओर से, हाँ, द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोर, जय होवय।